لام میم. الف لام میم. ذلك الكتاب لا ريب فيه هدى للمتقين. وہ وڈی رتبی وارو کتاب جنहिं में कंहिं बि शक जी गुंजाइश न आहे. इन में टिजण वारनि जे लाइ हिदायत आहे. الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون. उहे माण्हू जेकी अणॾिठे ईमान आणनि था ऐं नमाज़ क़ाइम कनि था ऐं असांजे ॾिनल रिज़्क़ मंझां कुझु असांजी राह में ख़र्च कनि था. والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك وبالآخرة هم يوقنون. ऐं उहे ईमान आणनि था उन ते जेको तुंहिंजी तरफ़ नाज़िल कयो ऐं जेको तोखां पहिरियां नाज़िल कयो वियो ऐं उहे आख़िरत ते यकीन रखनि था. أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون. उहे ई माण्हू पंहिंजे रब जी तरफ़ खां हिदायत ते आहिनि ऐं उहे ई माण्हू कामयाबी हासिल करण वारा आहिनि. إن الذين كفروا سواء عليهم أأنذرتهم أم لم تنذرهم لا يؤمنون. बेशक उहे माण्हू जिन जी क़िस्मत में कुफर आहे इन्हनि जे लाइ बराबर आहे जो अव्हां इन्हनि खे टेजारियो या न टेजारियो इहे ईमान न आणींदा. ختم الله على قلوبهم وعلى سمعهم وعلى أبصارهم غشاوة ولهم عذاب عظيم. اللہ انہن جے دلن تے ऐं उन्हनि जे कननि ते मुहर लॻाए छॾी आहे. उन्हनि जे अखियुनि ते पर्दो पयल आहे ऐं उन्हनि जे लाइ तमामु वॾो अज़ाब आहे. الف لام میم. الف لام میم. ذلك الكتاب لا ريب فيه هدى للمتقين. وہ وڈی رتبی وارو کتاب جنहिं में कंहिं बि शक जी गुंजाइश न आहे. इन में टिजण वारनि जे लाइ हिदायत आहे. الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون. उहे माण्हू जेकी अणॾिठे ईमान आणनि था ऐं नमाज़ क़ाइम कनि था ऐं असांजे ॾिनल रिज़्क़ मंझां कुझु असांजी राह में ख़र्च कनि था. والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك وبالآخرة هم يوقنون. ऐं उहे ईमान आणनि था उन ते जेको तुंहिंजी तरफ़ नाज़िल कयो ऐं जेको तोखां पहिरियां नाज़िल कयो वियो ऐं उहे आख़िरत ते यकीन रखनि था.
रब जी तरफ़ खां हिदायत ते आहिनि ऐं उहे माण्हू कामयाबी हासिल करण वारा आहिनि। إن الذين كفروا سواء عليهم أأنذرتهم أم لم تنذرهم لا يؤمنون बेशक उहे माण्हू जिन जी क़िस्मत में कुफर आहे इन्हनि जे लाइ बराबर आहे जो अव्हां इन्हनि खे ॾेजारियो या न ॾेजारियो, इहे ईमान न आणींदा। ختم الله على قلوبهم وعلى سمعهم وعلى أبصارهم غشاوة ولهم عذاب عظيم अल्लाह उन्हनि जे दिलनि ते ऐं उन्हनि जे कननि ते मुहर लॻाए छॾी आहे, उन्हनि जे अखियुनि ते पर्दो पयल आहे ऐं उन्हनि जे लाइ तमामु वॾो अज़ाब आहे।